केंद्र म मोदी सरकार के 9 साल के उपलब्धि ल जनता तक ले जाही भाजपा जिला अउ मंडल स्तर के समिति मन। गांव-गांव म जाके लोगन मन ल दिही विकास के जानकारी। अवइया 30 मई के केंद्र म भाजपा सरकार के कार्यकाल के 9 साल पूरा होवत हे। ए उपलब्धि ल देखत भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई डहार ले अवइया 7 ले 14 दिन तक कतकोन कार्यक्रम के आयोजन करे जाही। ए विषय म प्रदेश भाजपा के पदाधिकारी मन बताइन हे कि जिला स्तर म पहिली अलग-अलग समिति डहार ले लोग मन ले संपर्क करे जाही अउ केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना अउ उपलब्धि के जानकारी ओमन ल दे जाही। एकरे संगे संग मंडल स्तर म घलो समिति बनाए जाही, जेहा गंवई गांव में जाके लोग मन ल केंद्र सरकार के उपलब्धि अउ कल्याणकारी योजना के बारे में जानकारी दिही। भाजपा के पदाधिकारी मन के कहना हे कि ए जनसामान्य ले मिले के संगे संग पार्टी के कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन प्रदेश के विशिष्ट व्यक्ति, खिलाड़ी, पुरस्कार प्राप्त नेता, व्यापारी अउ अलग-अलग समूह के लोगन मन ले घलो भेंट मुलाकात करही, जेखर ले भारतीय जनता पार्टी के जनाधार ल बढ़ाए के कार्यक्रम चलाए जा सके। आज भारतीय जनता पार्टी धरसीवां मंडल के शक्ति केंद्र के बैठक प्रारंभ होए हे। ये बैठक में शक्ति केंद्र स्तरीय कार्यकर्ता, बूथ अध्यक्ष, बूथ पालक, बूथ सचिव, बीएलए 2, शक्ति केंद्र के प्रभारी, संयोजक, सह संयोजक अउ जेन शक्ति केंद्र के सशक्तिकरण में 31 कार्यकर्ता जेन बनाए हन, ओकर मन के आज बैठक प्रारंभ करे हन। अउ हमर मूल मंत्र हे कि भारतीय जनता पार्टी एक राष्ट्र प्रेम के जोन काम करत हे, राष्ट्र के विकास के लिए जोन माननीय मोदी जी जेन काम करत हे, ओकर सहयोग के लिए पूरा कार्यकर्ता एकजुट होके आज पूरा एक-एक बूथ में, वो बूथ में हम कैसे भारतीय जनता पार्टी के परचम लहराबो, एकर उद्देश्य से आज पूरा शक्ति केंद्र स्तरीय बैठक स्थापित करके पूरा कार्यकर्ता में एक जोश भरे के काम हमर संगठन द्वारा प्रारंभ होए हे। 30 मई से 30 जून एक जो संदेश पार्टी ने दिया है कार्यक्रम के जरिए कि सत्ता सिर्फ भोगने के लिए नहीं, सत्ता सेवा का सबसे बड़ा माध्यम हो सकता है। और इसका उदाहरण हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के 9 साल का कार्यकाल है। आप हर दृष्टिकोण से लेंगे, इन्होंने सिर्फ नारा नहीं दिया, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, बल्कि उस दिशा में काम भी किया, बिना जाति, धर्म, संप्रदाय को देखे प्रत्येक भारतवासी का विकास। हमारे कार्यकर्ता, जांबाज कार्यकर्ता जो है, अब कमर कस के तैयार हो गया है, मैदान में उतर चुके हैं कि हमको युद्ध भूमि में जाना है और हर हाल में भारतीय जनता पार्टी की सरकार कैसे बने और ये भ्रष्ट कांग्रेस सरकार, जो कि पूरे छत्तीसगढ़ को बेचने की तैयारी कर लिया है और इनके राज में अत्याचार, शोषण, बलात्कार, हत्याएं, जितने भी दुराचार हैं, इनके राज्य में फल फूल रहे हैं। और मैं तो यहाँ तक कहता हूँ, इसके लिए यदि कोई जिम्मेदार है तो इस प्रदेश के मुखिया, जिनके सह के बिना यह संभव नहीं है कि कोई भ्रष्टाचार कर ले, अवैध शराब बिक्री में घोटाला कर ले। ये सारी जिम्मेदारी यदि किसी के है तो कांग्रेस की सरकार है। इस बात से बखूबी ये प्रदेश की जनता जानने लगी है और लोगों के मन में इतनी छटपटाहट है कि वो दिन कब आए, वो मतदान कब आए कि ऐसे भ्रष्ट सरकार को तत्काल यहाँ से खदेड़ने के लिए भारतीय जनता पार्टी के कमल फूल में मतदान लगा करके, मुहर लगा करके भारतीय जनता पार्टी की सरकार बनाने के लिए लोग लालायित हैं, संकल्प लेकर के बैठे हुए हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।